जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म नवरात्रि म सजिस मां के दरबार। रतनपुर के महामाया मंदिर म 25,000, दंतेश्वरी मंदिर म 10,000 ज्योति प्रज्वलित, उमड़िस भक्तन के भीड़। रायपुर म 2.5 साल बाद शुरू होइस सिटी बस, पहले चरण म 15 बस ला मिलिस हरी झंडी। आज महिला फ्री में कर सकत हे सफर। केजरीवाल के घर लंच बर पहुंचिस सफाई कर्मी। अहमदाबाद के हर्ष ह पूछे रहिस, आप ऑटो ड्राइवर के घर गए रहो, का दलित के घर घलो आहू? जेपी नड्डा ह बीजेपी के नवा प्रदेश प्रभारी के काली सुबह 10 बजे बैठक बुलाइस। अशोक गहलोत कांग्रेस अध्यक्ष पद के रेस ले हो सकत हे बाहर। गुजरात चुनाव के तैयारी देखत ईसीआई के टीम काली मुख्य चुनाव आयुक्त गांधीनगर म करही पीसी। चंडीगढ़ यूनिवर्सिटी केस बर कोर्ट ह आरोपी लड़की संग चार आरोपी ला 5 दिन के पुलिस रिमांड म भेजिस। पीएम मोदी आज जापान बर होही रवाना, शिंजो आबे के अंतिम संस्कार म लिही हिस्सा। रूस के स्कूल म हमलावर ह करिन ताबड़तोड़ फायरिंग, 14 लोगन के हुइस मौत, 21 घायल। राम सेतु के टीजर हुइस लॉन्च, सफेद दाढ़ी अउ लंबा बाल म नजर आइस अक्षय कुमार। 25 अक्टूबर के रिलीज होही फिल्म। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।